कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या. I really thank IE especially for being there आणि हेच आमच्या शिवोली कॉन्स्टिट्युएन्सीची कामां चालूच उरतली. एज फार एज आमचे अंजुना इज कन्सर्न, आता पयलो रस्तो हॉटमिक्स जातलो म्हणटा तो आमचो पेट्रोल पंप टू जोरवाडो तो रस्तो आहा पळय तो. सो आमी कितले जाता तितले आता वायडनींग काम चालू हा, एंड दॅट विल गेट हॉट मिक्स फर्स्ट एज फार एज अंजुना इज कन्सर्न. एंड दुसरे कडेन रिइन्स्टेटमेंट काम अजूनही चालू हा, बारीक बारीक हे कितें तें आमचे इलेक्ट्रीक केबल, इलेक्ट्रिसिटी केबल, अंडरग्राउंड केबलिंग चालू हा काम. आमचे DMC टू अंजुना आमच्या सबस्टेशन हा पळय थिसर ते काम चालू हा. ते जालें म्हणटकूच आमचे दुसरे काम आमी आतां अर्जंट हॉट मिक्सिंग काम घेतलें पळय ते आमचे वाडी टू बादे टू बंदीरवाडो. दॅट ऑल्सो वील बी हॉट मिक्स व्हेरी सून. एंड आय रियली थँक all of you all, every one of you all, for your faith in me and for your always support and always support. सगळ्यांनी आमकां निवडून हाडला. आयचो दीस तो 10th March 3 years ago. I remember the big rally we had, rally सोंपोन नासली. So thank you all for coming.